दे दी, एकाध सौ रुपया होही त दे न गा। कहाँ के एकाध सौ रुपया में, एक नहर खलहा मांगबे त तो डबरी तरई पानी ह नहीं पूरा तुंहर में। अरे तो कइसे बतावंव गा, मोर चड्डी चिरा गे तेन लेना हवय, तेकरे बर तो आय। अरे त चड्डी लेना हे त कुछ बूता काम करबे के पइसे भर मांगत रहिबे? बाप के रहत ले का चिंता हे गा, खर्चा ल तहूँ उठाबे। अरे त खर्चा ल महूँ उठाहूँ त कइसे अइसने घूमत रहिबे का? हव गा, त का काम करंव, मोर ले कुछ काम बूता हे नहीं। अरे कुछु बूता तो कर, साफ सफाई, अरे कुछु करबे दादा भाई, सेप्टिक, बेसिन, ए मन ल धो दे कम से कम। ले त मैं करत हंव, तब देबे पइसा ल। होगे गा सब साफ सफाई ह, दे पइसा। अउ साफ सफाई होगे त कहाँ पइसा पाहूँ मैं ह? पइसे ह नहीं हे मोर में। देना हे दे, नहीं फेर मैं सब ला फेर जाथंव गंदा करहूँ। ले लेना। करी त अपन मन के करही। पइसा नहीं देस त मैं का करहूँ? तो वो कतके माही खरी हवे। पइसा नहीं देस त मैं का करहूँ?